یا شہید کربلا. जेको गुफ़्तगू जो सिलसिलो असीं करे रहिया हुआसीं शहज़ादे क़ासिम जी शहादत ते, उहा ई गुफ़्तगू ताईं असीं कंटिन्यू कंदासीं. शहज़ादे क़ासिम जी शहादत उहा शहादत आहे जॾहिं माउ जे साम्हूं गठड़ी में रखियल नौजवान शहज़ादो आयो, कमसिन शहज़ादो आयो, तॾहिं बीबी रुनी न, बीबी लुड़क कोन हारिया आहिनि, बीबी उहा खोले उन में कुझु ॾिसणु लॻी. तॾहिं मौला इमाम हुसैन अलैहिस्सलाम पुछियो त बीबी तव्हां छा था ॾिसो? तॾहिं पाण फरमायूं या इमाम आउं ॾिसां थी त मुंहिंजे पुट जी पेशानी किथे आहे जंहिंखे मां रोज़ु चुमंदी आहियां. ऐं ॿियो सुवालु मुंहिंजो शाह सलमान साहिब सां आहे. तव्हां असांखे इहो ॿुधायो त जेको माने शहज़ादे क़ासिम जी शहादत आहे, अॼु जे नौजवान जी नज़र में उन मां कहिड़ो दर्स थो मिले? इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो जेको मैसेज आहे करबला में पूरी इंसानियत लाइ, पूरी काइनात लाइ इमाम हुसैन अलैहिस्सलाम पंहिंजा बच्चा कुआए छॾिया. इमाम हुसैन अलैहिस्सलाम रज़ाए इलाही जे लाइ, इस्लाम बचाइण लाइ, क़ुरान नमाज़ बचाइण लाइ, इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो जेको सेक्रीफाइस आहे उहो असां सभिनी जे साम्हूं आहे. पर वरी बि असांजे जेके नौजवान आहिनि उहे इन्हनि शयुनि खां ॾाढो परे आहिनि. तमामु घणा असांजा अहले तशी भाइर बि, अहले सुनत वारा तालुक़ु रखंदा भाउ जेके आहिनि, इहे इन्हनि शयुनि खां ॾाढो परे आहिनि. इन्हनि खे तमामु घणे शहज़ादनि जो नालो तक न आहे ख़बर. पर असां वटि जेके ज़ाकिर आहिनि उहे जेके मजलिसुनि में ॿुधाईंदा आहिनि, त उन खां बाद असांखे अलाह पाक शहूर ॾिनो आहे, अक़ल ॾिनो आहे, त जेके को सुवाल सम्झ कोन थो अचे त उहो रिसर्च करे सघे थो. बिल्कुलु रिसर्च जो ऑप्शन हर माण्हू ॾे मौजूदु आहे. पर कुझु अहिड़ा माण्हू आहिनि जेके इन्हनि शयुनि खां थोरो परे आहिनि, ज़िक्र खां बि परे आहिनि. वाक़िफ़ कोन्हे. जेके माण्हू किताबूं नथा पढ़नि, जेके माण्हू मक़तल नथा पढ़नि, उन्हनि खे कीअं ख़बर पवंदी त शहज़ादे क़ासिम जी शहादत कीअं थी हुई ऐं पाण केरु हुआ? इहो अल्लाह रब्बुल इज़त जी हिकिड़ी करणी तव्हां चओ. अल्लाह जेको चाहे बेनियाज़ बादशाह आहे उहो करे थो. ऐं अल्लाह पाक 1400 सालनि खां इमाम हुसैन जो जेको ॾुखु आहे हर माण्हू जे दिलि में विधो आहे, पूरी काइनात जे साम्हूं वाज़े थी चुको आहे. त जॾहिं रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस चई आहे त हुसैन मूं मां आहे, मां हुसैन मां आहियां, त उन खां बाद इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो जेको क़दम आहे, जेको अमल आहे, उहो रसूलुल्लाह जो अमल आहे. त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको कयो उहो रब जी रज़ा आहे. त इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी जेका शहादत आहे 1400 सालनि खां रोयूं था असां, हर गली में काफ़िला निकिरनि था, ज़ुल्म थियो आहे इमाम हुसैन सां, उनजी आल सां, इहो ॿुधायूं था. त अलाए केतिरा ॿिया अहिड़ा माण्हू बि आहिनि जेके इन ॻाल्हि खे ग़लति वे में वठी था वञनि. त ईअं न आहे. ऐं ऑन कैमरा मां इन्हनि ॻाल्हियुनि जी तस्दीक, अक्सर माण्हू सुवाल कंदा आहिनि, असां मजलिसुनि में जॾहिं हूंदा आहियूं अक्सर माण्हू सुवाल कंदा आहिनि, जंहिं सुवालनि जो को हथ पैर कोन हूंदो आहे, पर अहिड़ा सुवाल कंदा आहिनि त शाम ग़रीबा में लाइटूं बंदि छो थियूं थियनि, ऐं शाम ग़रीबा में जेके तव्हां अहले तशी नयाज़ वग़ैरह ठाहींदा आहियो त उन में ज़ुलझना जो पीतल पाणी उहो विझंदा आहियो. त उन्हनि सभिनी खे मां इहो चवणु थो चाहियां, फस्ट ऑफ ऑल तव्हां ख़ुदि अचो मजलिसुनि में. मजलिसुनि जो दर सभिनी लाइ खुलियल आहे. उनमें को तव्हांजो ज़ात जो, को रिलीजन जो को भेदभाव कोन्हे. तव्हां अची सघो था. जॾहिं तव्हां मजलिस में ईंदो उन खां बाद ई इंसान में लाज़मी बात है इल्मी गुफ़्तगू थिए थी. जीअं तव्हांजे शो में हींअर इल्मी गुफ़्तगू थिए थी, त तमामु घणियूं जेके कॉन्सेप्ट हुया मुंहिंजा, ज़ाकिरा जेका ॻाल्हि कई, त उन हवाले सां क्लियर थियनि था. असांखे इल्मु मिले थो मजलिसुनि मां. त जिन्हनि माण्हुनि खे थोरो बि कन्फ्यूज़न आहे उहे कुझु ॾींहुं मजलिसुनि में वञी ॾिसनि त अल्लाह रब्बुल इज़त उन्हनि खे हिदायत अता फरमाईंदो. अल्लाह रब्बुल इज़त इहो ज़िक्र ईअं पाण आम कयो आहे कि इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो जेको ज़िक्र आहे उहो अल्लाह ताला पाण क़ाइमु रखियो आहे. अल्लाह ताला इहे जेके शयुनि खे क़ाइमु रखी सघे थो. अल्लाह ताला इहे जेके शयुनि खे हलाए सघे थो. अल्लाह ताला इहे जेको जिन खे चाहे ज़िंदा रखे. ऐं बेशक क़ुर में वाज़े चयो वियो त शहीद ज़िंदा आहिनि ऐं हू अल्लाह ताला वटि रिज़्क़ वठनि था. ऐं जेको इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी ज़ात अक़दस आहे, पाण आहिनि शुहदाए करबला. पाण सिर्फ़ु शुहदाए करबला न आहिनि, शहीदनि जा सरदार आहिनि. शहीदनि जा सरदार हुजणु मामूली ॻाल्हि न आहे. इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी जेका इल्मनाक शहादत आहे त उहा ईअं शहादत न आहे. नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां एॾी वॾी निस्बत आहे. इहो जेको इमाम हुसैन जो किरदारु आहे, इहो एॾो हुसैनी किरदारु जेको आहे जंहिंखे तव्हीं फॉलो कंदा त तव्हीं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पूरी जेका शरीयत आहे सम्झो उनखे फॉलो कंदा. ॿियो सवाल मुझे जनाब फ़रहीन सा है, फ़रहीन ज़हरा साहिबा. मेरा आपसे ये सवाल है कि इमाम हसन अलैहिस्सलाम के और भी बेटे हैं करबला में, तो उनका भी ज़िक्र होता होगा, तो आप किसी और शहज़ादे के बारे में हमें बताएं. इमाम हसन अलैहिस्सलाम के जो रिवायतों में हमें मिलते हैं 3 बेटे हैं, लेकिन हज़रत क़ासिम अलैहिस्सलाम का ज़िक्र ज़्यादा जो है तसलसल के साथ मिलता भी है और किया भी जाता है. हसन मुसन्ना है और अब्दुल्ला हैं.
اور جو شہزادہ قاسم کی جو شہادت ہے وہ مہندی اور یہ سب ان سب سے منسوب کیا جاتا ہے. تو اس حوالے سے جو ہے وہ ہمیں ان کی مطلب لوگوں کو جو عام جو جنرل پبلک ہے ان کو جو ہے وہ شہزادہ قاسم ان کے امام حسن کی نسبت سے یاد ہیں, کیونکہ ان کا ذکر اور جو مجالس میں بھی پڑھا جاتا ہے یا زیادہ ذکر جو ہے وہ شہزادہ, اس کی وجہ ان کی المناک شہادت بھی کہہ سکتے ہیں. ہاں یہ بھی ہے. اور دوسری بات ہم لوگ اس تذکرے کو کیونکہ ہم نے ڈیوائڈ کر لیے ہیں دن, جیسے ہی ہلال محرم نظر آتا ہے تو پہلی محرم سے جو ہے وہ ہم نے دن ڈیوائڈ کیے ہیں. پہلی کو ہم کربلا جو ہے وہ کچھ لوگ جو ہے وہ مدینہ سے روانگی پڑھتے ہیں مصائب میں, اور دوسری محرم کو آمد کربلا پڑھی جاتی ہے. اس طرح سے 7 محرم یا 6 محرم کو شہزادہ قاسم کی شہادت پڑھی جاتی ہے. تو وہ ہم نے دن ڈیوائڈ کیے ہوئے ہیں. لیکن یہ شہادتیں ذرا آپ تصور کریں, ہم نے دن ڈیوائڈ کیے ہوئے ہیں اور ہم دنوں میں ایک ایک دن میں سب کی شہادت سنتے ہیں. وہ ہمارے قلب برداشت نہیں کر سکتے. بے شک. اور وہ ذرا تصور کیجئے گا کہ وہ شہادتیں ایک ہی دن میں ایک قلب پر, مطلب سید الشہداء نے وہ شہادتیں ہوتے ہوئے دیکھیں اور وہ جنازے اٹھائے ہیں یا وہ لاشیں لے کر آئے ہیں امام مظلوم امام حسین, تو ان کے قلب پر کیا گزری ہوگی. اور آپ نے ابھی بہترین بات کی کہ سید الشہداء کا ذکر جو ہے وہ عام ہے, رہتی دنیا تک رہے گا. تو پروردگار عالم نے کلام بلاغت نظام میں پروردگار عالم ارشاد فرماتا ہے کہ بسم اللہ الرحمن الرحیم فاذکرنی اذکرکم, کہ تم میرا ذکر کرو میں تمہارا ذکر کروں گا. 61 ہجری میں سید الشہداء نے ذکر خدا کو بلند کرنے کے لیے اپنے اہل و عیال کو قربان کر دیا. اب رب کی ذمہ داری یہ ہے, یہ رب کی ذمہ داری ہے, چاہے کوئی کتنی کوشش کر لے اس ذکر کو ختم کرنے کی, مٹانے کی, اب یہ رب کی ذمہ داری ہے کہ ذکر سید الشہداء رہتی دنیا تک قائم رہے گا. بے شک. اور یہی وجہ ہے کہ لوگوں نے بہت سارے لوگ آئے. ایسا نہیں ہے کہ یزید فقط اس وقت میں موجود تھا, ہر دور کے مولا نے جو حکمت عملی دی ہے نا, مولا نے جو الفاظ بیان کیے ہیں وہ فقط اس دور کے لیے نہیں ہے. جس طرح قرآن فقط اس امت کے لیے نہیں تھا جس وقت رسول موجود تھے, قرآن رہتی دنیا تک کے لیے ہے. بے شک. قرآن کے بعد تمام کتابیں ختم ہو گئیں, اسی پر امپلیمنٹیشن جو ہونا ہے وہ صرف کلام بلاغت نظام پر ہونا ہے. بالکل. تو اسی طرح جب واقعی کربلا رونما ہوا ہے تو اس کے بعد جو ہے وہ یزید فقط اس دور میں نہیں تھا, یزید ہر دور میں سر اٹھاتی ہے یزیدیت. تو مولا نے جو جملے کہے نا کہ ایہات من الذلہ, کہ مجھ جیسا یزید جیسے کی بیعت نہیں کر سکتا, یعنی کہ جو بھی حسین جیسا ہے وہ کبھی بھی یزید جیسے کی بیعت نہیں کرے گا. یہی وجہ ہے کہ ایران نے سب سے بڑھ کر آگے جو ہم ابھی دیکھ رہے ہیں جو نیشنل ایشو بنا ہوا ہے کہ وہاں پر بمباری ہو رہی ہے, فلسطین میں مظلوم ننھے بچے شہید ہو رہے ہیں, تو امت مسلمہ کا فرض تھا کہ ظلم کے خلاف آواز بلند کریں, مگر فقط ہمیں اس میں پیش ایران نظر آتا ہے. بالکل ایسے. امام حسین علیہ السلام کی ایک حدیث بھی ہے جس میں امام حسین علیہ السلام فرماتے ہیں کہ ظلم کے خلاف جتنے دیر سے آپ اٹھو گے بڑی قربانی دینی ہوگی. بالکل. بے شک. تو ظلم کرنے والا, ظلم برداشت کرنے والا میری نظر میں دونوں برابر ہیں. امام حسین علیہ السلام جو قول ہے تو مان فرمایا ہوں, امام حسین علیہ السلام فرمایا کہ مجھے جنگ جکا ہے, مجھے جکا جنگ ہے وہ صرف یزید سنا ہے, ہر انہیں یزیدی کردار سا ہے جو کو ظالم ہے. بے شک. امام حسین علیہ السلام ہر شے کے واضح کرے چھڑیو, تواں ساموں واضح کرے پنجے شہید تھیण کا بعد یہ گال واضح کرے چھڑیوں تو برائی چھائے سٹھائی چھائے. تمہیں چاہو تو پنجی صرف دنیا جو سوچو, چاہو تو پنجی آخرت جو سوچو, چاہو تو پنجی دنیا کے جنت کرے چھڑیو. یعنی کہ اسوائے حسینی علیہ السلام تحلی, یعنی کہ اسوائے نبی کا کریم صلی اللہ علیہ وسلم تحلی پنجی دنیا کے تمہیں جنت کرے سگو تھا. پروگرام اساں جو وقت تمام گھٹ ہے, لیکن ہانے مجھے کچھ آخری سوال ہیں تو وہ کندس جلدی جلدی. تو مجھے تہاں سا سوال ہے شاہ صاحب, تو یہ بدھاؤ کہ کوئی ذکر حسینی ہے جی انہیں میں اتنی برکت کی ہیں. یہ وری ماں تاکہ وہی گال کندس تو اللہ رب العزت کی طرف ہیں
जेको चाहे थो बेनियाज़ बादशाह उहो करे थो। वाक़ई करबला ते मुर्शिद लतीफ़ कुझु लिखे थो, शेर कुझु हीअं आहे त हक़ीक़त हाल जी जे ज़ाहिर कयां ज़री, हक़ीक़त हाल जी जे ज़ाहिर कयां ज़री, लॻे माठ मिरुनि खे डूंगर वञनि ॾरी, वञनि वण ॿरी ओभर उभरे कीन की। सुभान अल्लाह। इन जी मीनिंग कुझु तशरी जेका असांजा ज़ाकिर कंदा आहिनि उहा इन हवाले सां आहे त अगरि आउं हक़ीक़त हाल जी तव्हांजे साम्हूं ज़ाहिर करे छॾियां, केतिरी ज़री, अगरि हक़ीक़त हाल जी आउं ज़री ज़ाहिर कयां, मतिलबु पूरी बि न, वाक़ियो करबला पूरो त दुनिया जी नज़रुनि खां लिकियलु आहे, छो इंसान जो दिलि बर्दाश्त कोन थो करे सघे। हक़ीक़त हाल जी जे ज़ाहिर कयां ज़री, लॻे माठ मिरुनि खे डूंगर वञनि ॾरी। जेतिरा बि दुनिया जा जानवर आहिनि उन सभिनी खे माठ लॻी वञे, जेके जबल आहिनि उहे रेज़ा रेज़ा थी वञनि, डूंगर ॾरी वञनि, वञनि वण ॿरी, दुनिया जा जेके बि वण आहिनि उहे हिकिड़े दग में ॿरी वञनि, ओभर उभरे की निकिरे, ना ज़मीन मां को मेवो निकिरे ना सिॼु उभरे। अगरि आउं ॿुधाए छॾियां त दिलि में छा आहे वाक़ई करबला जे लाइ। सुभान अल्लाह, बहितरीन। शाह लतीफ़ पंहिंजी शाइरी में इहा शइ एतिरे सुठे तरीक़े सां सम्झाई आहे जो अगरि आम माण्हू सम्झे त उहा तमामु सुठी ऐं बहितरीन सम्झी सघे थो। ऐं इहा हिकिड़ी अहिड़ी ॻाल्हि आहे की शाह लतीफ़ जो रिसालो सिर्फ़ु सिंधी में न आहे, तव्हांखे मुख़्तलिफ़ ॿोलियुनि में मिलंदो। अगरि तव्हां शाह लतीफ़ पढ़णु था चाहियो त मुख़्तलिफ़ ॿोलियुनि में पढ़ी करबला खे सम्झी सघो था। ऐं उन में बाक़ाइदा मक़तलनामो लिखियलु आहे। तारीख़ असांजी सम्झण लाइ पढ़ण लाइ असांखे किताबूं पढ़णियूं पवंदियूं, असांखे ज़िक्र रसूल करिणो पवंदो। ज़िक्र रसूल आम थींदो त तव्हांखे करबला सम्झींदी। मेरा आखिरी सवाल है आपसे कि क्या ज़िम्मेदारी है आम औरत पर कि वो इमाम हुसैन का मकसद ज़िंदा रखे? आम औरत पे क्या ज़िम्मेदारी है अपने औलाद की तरबियत के हवाले से? बहुत बेहतरीन सवाल आपने किया, क्योंकि जो औरत है ना, माँ की गोद पहली दरसगाह होती है बेशक औलाद के लिए। बेशक आप बच्चे की तरबियत जो है ना, बच्चे की परवरिश और परवरिश का काम आपका जब वो दुनिया में आ जाता है उसके बाद स्टार्ट होता है, लेकिन तरबियत आप उसकी अपने शिकम से कर रही होती हैं, माँ की गोद कोख के अंदर से हो रही होती है। तो सबसे पहले तो हमें तरबियत की ज़रूरत है ख़वातीन की। बिल्कुल। अगर माँ तरबियत याफ्ता होगी तो बेहतरीन नस्ल को, क्योंकि एक माँ ही जो है वो बेहतरीन नस्ल की परवरिश करती है। बेशक। माँ फातिमा ज़हरा होती है तो लाल हुसैन बनता है, और माँ हिंदा होती है तो लाल यजीद बनता है। बेशक, बेहतरीन ॻाल्हि कई अथनि, बेहतरीन ॻाल्हि कई अथनि। त अगरि इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे किरदार खे फॉलो कंदासीं, ओड़ा थियणु चाहींदासीं, त उन लाइ असांखे अहिड़ियूं हुसैनी माऊं खपनि जेके माने पंहिंजी औलाद खे क़ुर पाक को पंहिंजी झोली जे अंदरि, पंहिंजे पेट जे अंदरि क़ुर पाक जी तिलावत ॿुधाइनि। क़ुर पाक जो अहिड़ो असरु आहे जो उहो औलाद जेको आहे हुसैनी किरदार थी दुनिया में ईंदो आहे। तमामु बहितरीन ॻाल्हि कई अथनि। इन सां गॾु असीं शुक्रगुज़ार बि आहियूं हिननि ॿिन्ही जा, सैयद सलमान शाह सलमान साहब ऐं जनाब फरहीन ज़हरा साहिबा जा, तिन्हनि असांखे जॉइन कयो ऐं असांजे पंहिंजो क़ीमती वक़्तु ॾेई असांजे प्रोग्राम जी सूंह में इज़ाफ़ो कयनि। प्रोग्राम असांजो इनशाअल्लाह सुभाणे वरी तव्हां ॾिसी सघंदा इन ई वक़्तु। ऐं इहो ई प्रोग्राम हूंदो या शहीद करबला ऐं करबला जे शहीदनि जो ज़िक्र असीं आम कंदा रहंदासीं। मुहर्रमुल हराम जी स्पेशल ट्रांसमिशन आहे ऐं इन में असीं इल्मी अदबी ऐं तमामु मुफ़्करीन सां आलमीन सां गुफ़्तगू कंदासीं जेके आलिम असां वटि ईंदा। त प्रोग्राम ख़तमु कयूं था, इजाज़त ॾींदा, अल्लाह हाफ़िज़। करबला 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 मैं जा रहा हूँ करबला। अस्सलामु अलैकुम। मुहर्रमुल हराम जी स्पेशल ट्रांसमिशन सां गॾु तव्हांजे मेज़बान सनम शाह। अॼु असीं पंहिंजे प्रोग्राम में नया महिमान वठी तव्हांजे साम्हूं आया आहियूं ऐं ज़िक्र थींदो अॼु 7 मुहर्रमुल हराम जो। असांजो अॼु 7 प्रोग्राम आहे ऐं अॼु उन शहज़ादे जो ज़िक्र थींदो जेको इमाम हसन अलैहिस्सलाम जी निशानी इमाम हुसैन वटि हो। इहो उहो शहज़ादो आहे जंहिंजी मेहंदी 7 मुहर्रम ते हर इमाम बारगाह वग़ैरह में घरनि में मुनक़द कई वेंदी आहे। इहो शहज़ादो क़ासिम जंहिंजी लाश जा टुकड़ा थी विया हुआ ऐं इमाम अली मक़ाम कपिड़े जे अंदरि जमा करे खेनि खयो। ऐं इहो उहो शहज़ादो आहे जंहिंजे ज़िक्र खां सवाइ करबला जी जेका दास्तान आहे उहा पूरी नथी थिए। पहिरीं महिमाननि जो तव्हां सां तारुफ़ कराईंदमि, उन खां बाद गुफ्तगू जो सिलसिलो हितां ई जारी रहंदो। हमारे साथ हैं मोहतरमा ज़ाकिरा फरहीन ज़हरा साहिबा और शाह सलमान।
शाह सलमान असांजो हिकिड़ो नौजवान अहिड़ो आहे जेको सोशल मीडिया जे ज़रिए करबला खे तमामु घणो अॻियां वठी आयो आहे ऐं आम माण्हू ताईं जिते हींअर हर को सोशल मीडिया जे प्लेटफॉर्म ते मौजूदु आहे उते हर को माण्हू करबला खे ॾिसी सघे थो हिननि जे थ्रू। ऐं अॼुकल्ह जा अहिड़ा अगरि नौजवान कुझु ॿिया बि हुजनि त असां लाइ तमामु सुठो थी वेंदो, छो जेका नौजवान नसल आहे जेका किताब नथी पढ़े, जेका मजालिस में नथी वञे, या जेका महफ़िलुनि में नथी वञे, उन्हनि ताईं ही आसानी सां करबला खे पहुचाए रहिया आहिनि। पहिरीं असीं सवाल कंदासीं फ़रहीन ज़हरा साहिबा खां। शहज़ादे कासिम अलैहिस्सलाम के और उनकी जो वालिदा गिरामी हैं बीबी उम्मे फरवा, उनके बारे में कुछ बताएं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले तो मैं आपकी बहुत ममनून व मशकूर हूँ कि आपने मुझे यहाँ आने का मौका दिया और बात करने का मौका दिया इस हवाले से। शहज़ादा कासिम और बीबी उम्मे फरवा जो हैं ज़ौजा इमाम हसन मुज्तबा अलैहिस्सलाम, उनकी ये बीबी जो हैं वो सैयद घराने में से नहीं थी, लेकिन शहज़ादी थी। और जब वो इस घराने में आई हैं तो पहले दौर में बादशाहत हुआ करती थी, और उस हवाले से जो बादशाह का घराना हुआ करता था उनकी या शहज़ादियाँ हुआ करती थी या शहज़ादे, उन्हें घोड़सवारी सिखाई जाती थी, तीर अंदाज़ी सिखाई जाती थी। तो ये शहज़ादी ये तमाम चीज़ें जानती थी। मगर जब अहले बैत के घराने में आई हैं तो उन्होंने अपने आप को उनकी कनीज़ मतलब अपने आप को इमाम की और शहज़ादियों की कनीज़ बनाकर पेश किया। और हम ये देखते हैं कि इमाम हसन को शहज़ादा कासिम मिलते हैं 7 शाबान को, और इमाम हसन की जब शहादत होती है, शहादत के वक्त इमाम के जिगर के टुकड़े कट कट के तश्त में गिर रहे हैं, और उस वक्त इस शहज़ादे की उम्र फ़कत और फ़कत रिवायतों में 3 या 4 बरस लिखी गई है। अगर हम आम दुनियावी एतबार से बात करते हैं तो 3-4 बरस का उम्र का कमसन बच्चा होता है, बहुत छोटा, नादान। वो बच्चा अपने बाप की ये हालत देख रहा है। उस आलम में वो अपने शहज़ादे को बुलाकर प्यार करते हैं और उन्हें वसीयत फरमाते हैं, और अपनी ज़ौजा को वसीयत फरमाते हैं, और एक तावीज़ अपनी ज़ौजा के सुपुर्द करते हैं कि जब मेरे भाई पर मुसीबत का वक्त पड़े, मैं उस वक्त मौजूद नहीं होऊंगा, मगर आप मौजूद होंगी और ये शहज़ादा मौजूद होगा। बस इसकी क़ुरबानी मेरी जानिब से पेश फरमाइएगा, और जब ये मुसीबत का वक्त होगा मेरा भाई आपको, इस शहज़ादे को जाने की इजाज़त नहीं देगा। आप इस तावीज़ को खोलेंगी तो आपके लिए आसानी हो जाएगी। तो वो तावीज़, वो मौला की जो रुक्का मौला ने दिया था शहज़ादी को, वो उन्होंने संभाल के रखा 13 बरस तक के वाक़ई करबो बला रूनुमा हुआ। और वो तावीज़ उन्होंने कब खोला? रोज़े आशूर। रोज़े आशूर के जब मौला इमाम हुसैन इजाज़त नहीं दे रहे थे इस शहज़ादे को जंग की, मैदान में जाने की, तो वो तावीज़ उन्होंने उस वक्त खोला है। और जब वो तावीज़ खोला तो वाक़अतन उन्हें उनकी मुश्किल जैसे आसान हो गई। उस तावीज़ में वो ख़त था मौला हुसैन के नाम पर, और उसमें साफ साफ लिखा था कि ए मेरे भाई, उस वक्त मैं मौजूद नहीं होऊंगा, मगर मेरी जानिब से मेरा लाल कासिम मौजूद होगा, उसको मेरी जानिब से लड़ने की इजाज़त दीजिएगा। और जब ये ख़त मौला ने पढ़ा है तो मौला बेसाख्ता रोए हैं, बेसाख्ता गिरिया किया है। आप ज़रा तसव्वुर कीजिए, दुनियावी एतबार से हमारे रिश्ते होते हैं, अगर आपके घर में कोई बेवा भाभी मौजूद है और उसका अभी 13 बरस की उम्र भी कम उम्र ही होती है, वो 13 बरस का उसका एक बेटा है, और आपको पता है कि अगर मैं मैदान में जाने की इजाज़त दूंगा तो वो वापस ज़िंदा नहीं लौटेगा, तो कोई भी अक्लो फ़हम और शऊर वाला शख्स ये गवारा नहीं करेगा कि मेरे होते हुए मेरा
میرا یتیم بھتیجا جو ہے وہ اس جنگ میں شریک ہو یا اس میں جائے، وہ تو اس کو دور رکھنے کی کوشش کرے گا، مگر میرے مولا حسین مجبور ہو گئے بھائی کا خط پڑھ کر، اور انہوں نے شہزادہ قاسم کو اجازت دی ہے میدان میں جانے کی۔ سبحان اللہ، بہت زبردست قسم کی گفتگو آپ کر رہی ہیں۔ ایڈے سٹھے طریقے سے سمجھاयो अथनि शहज़ादे क़ासिम जो जेको तारुफ़ करायो अथनि, बीबी उम्मे फरवा जो जेको तारुफ़ करायो अथनि, उन सां जिन माण्हुनि खे ख़बर नाहे उन्हनि जे बारे में, त उहे सुठे तरीक़े सां सम्झी सघनि था। त उन्हनि जो हिकिड़ो तमामु बहितर ऐं बहितरीनु किरदारु आहे करबला में, ऐं हुननि जो हिकिड़ो अहिड़ो पैगाम आहे, हुननि जो हिकिड़ो हर किरदारु करबला में हिकिड़ो सबक़ु आहे। हर किरदारु बहितरीनु आहे, बेमिसाल आहे। हर किरदार जी जेका वैल्यू अहमियत आहे उहा ॿिए कंहिं बि आम माण्हू जी सम्झ खां ॿाहिरि आहे। छो त हू इमाम हुसैन अलैहिस्सलाम ते हर को पंहिंजी जान निसार करण लाइ उन महिल दिली तरीक़े सां तयारु हो। हर कंहिंखे शहादत जी आरज़ू हुई, पर इमाम हुसैन आली मक़ाम खे तनहा न पिया छॾणु चाहिनि, ऐं इहो पिया चाहिनि त इमाम खां पहिरीं हिन दुनिया मां हलिया वञनि। ॿियो सवाल मुंहिंजो आहे सैयद शाह सलमान साहिब सां। शाह सलमान सैयद, तव्हीं असांखे इहो ॿुधायो त जेको सोशल मीडिया आहे उनजो कहिड़ो किरदारु आहे करबला जे खे आम करण लाइ? छो त हींअर जेको आम माण्हू आहे किताब नथो पढ़े, आम माण्हू आहे जेको शइ खे नथो सुञाणे, या नौजवान आहिनि जेके जिन खे किताबूं पढ़ण सां रुग़बत कोन्हे ऐं तारीख़ खे उहे कीअं सम्झंदा, त तव्हांजे मथां इहा ज़िमेदारी कीअं आहे त तव्हीं उन शइ खे आम करियो? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सभिनी खां पहिरीं आई एम सो ग्लैड तव्हां असांखे हिते इनवाइट कयो। स्पेशली धरती टीवीअ मां प्रोग्राम ॾिसंदो आहियां पहिरीं बि, तमामु सुठी कोशिशि कनि पिया। ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो जेको मैसेज आहे उहो पूरी दुनिया जे साम्हूं वाज़े आहे, पर असां वटि बदकिस्मती सां अवेयरनेस जी एतिरी घटिताई आहे, जेको का बि सोशल मीडिया ते हिकिड़ी पोस्ट अचे थी, असां उनखे शेयर कयूं था, का उनजी का रेफरेंस कोन्हे असां वटि, असां उनखे सच मञी था वठूं। त इन्हनि सूरतुनि में जेका असां सोशल मीडिया ते कैंपेन्स हलायूं था, इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो जेको करबला जो वाक़ियो आहे सही तरह जेके किताबुनि में आहिनि ऐं जेके ज़ाकिर असांजे ॿुधाइनि था, उन हवाले सां असांजी कोशिशि हूंदी आहे त इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो जेको मैसेज आहे कंहिं तरीक़े सां माण्हू ताईं पहुची सघे। अलाए केतिरा अल्लाह जा वली आया जिन्हनि इमाम हुसैन अलैहिस्सलाम ते शाइरी कई, स्पेशली शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जा जेके शेर आहिनि। इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं इमाम हुसैन जो जेको ॾुखु हुयो, शाह लतीफ़ भिटाई पंहिंजे शेर में जी फरमाए थो उन्हनि ॾुखनि जे बारे में, त उहो तमामु घणा जेके असांजा सिंधी भाइर आहिनि उहे बि कोन था सम्झी सघनि। त इन करे मां इहो चवंदुसि त अवेयरनेस जी तमामु घणी कमी आहे। असां मुताले खां किताबनि खां ॾाढो परे थी विया आहियूं। सिर्फ़ु इन ई ॻाल्हि जो अफ़सोस आहे त असां करबला खे अॼु ॾींहं ताईं सम्झी कोन सघिया आहियूं। शाह लतीफ़ भिटाई साईं सुरकेडारो में पाण करबला खे पूरो मक़तल लिखियो अथनि ऐं पाण चङी तरह उनखे एक्सप्लेन कयो अथनि त कहिड़ो किरदारु कीअं थी शहादत, ऐं इमाम हुसैन आली मक़ाम जी शख़्सियत जे बारे में पाण लिखियो अथनि। गुफ्तगू जो सिलसिलो ईअं ई जारी रहंदो। आपसे मेरा सवाल है फ्रेंड ज़हरा साहिबा कि जो शहज़ादे कासिम की शहादत है बहुत अलमनाक शहादत है, तो उसके बारे में आप क्या कहेंगी कि इमाम का जो मक़तल लिखा गया हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम का, उसमें बहुत अहम शहादत है शहज़ादे कासिम की, और कहा जाता है कि आपकी शहादत के बाद आपने इमाम हुसैन को पुकारा था। बिल्कुल, देखें करबला के दश्त में जो हर शहीद है उसका एक अपना मुकाम व मंजिलत व मर्तबा है। अगर हम इस शहज़ादे की शहादत पर निगाह डालते हैं तो मकातिल की किताबें हमें ये कहती हुई नज़र आती है कि करबला का वाक़या जो रूनुमा हुआ है वो अपने आप में एक गम व अंदोह की सूरत हाल, अगर आप सिर्फ करबला के बारे में सोचें तो एक गम, दिल पर एक गम तारी हो जाता है सिर्फ करबला का नाम लेने से, सिर्फ सैयदुश्शुहदा इमाम मज़लूम इमाम हुसैन का नाम लेने से। और अगर हम इस शहज़ादे की बात करते हैं कि जो यतीम है, एक बेवा माँ ने उसको पाल कर 13 बरस का किया है। आप मार्फत व मंजिलत देखिए ज़रा इस शहज़ादे की कि शब आशूर जब हर माँ अपने अपने ख़ेमे में अपने बच्चे को तैयार करा रही है, शब आशूर मौला ने अपने असहाब को जमा किया है, और रिवायतों में हमें मिलता है कि मौला ने चराग़ को एक मर्तबा गुल कर दिया और सबसे कहा कि अगर जाना चाहते हो तो चले जाओ, क्योंकि ये लोग फ़कत मेरे खून के प्यासे हैं, अगर आप में से कोई भी जाना चाहता है। और मौला ने मज़ीद फरमाया कि मैं ये वादा करता हूँ अगर कोई यहाँ से चला जाए तो ऐसा नहीं है कि उसको मेरे साथ ही शुमार नहीं होगा जन्नत में,
وہ بھی میرے ساتھ جنت میں شمار ہوگا، لیکن اگر وہ یہاں سے جانا چاہے تو جا سکتا ہے۔ مولا نے چراغ کو کیوں گول کیا؟ کیا مصلحت تھی؟ مصلحت یہ تھی کہ چراغ کی روشنی میں اس چراغے میں جو ہے وہ اگر کوئی جانے میں شرم محسوس کرے، مولا سے آر محسوس کرے، تو وہ مولا نے وہ چیز بھی مد نظر رکھتے ہوئے چراغ کو گل کر دیا، تاکہ اندھیرے میں اگر کوئی جانا چاہے کہ اس کو ظاہر اندھیرے میں مولا سے چھپ کے جانا چاہے اس کو شرم اور آر محسوس نہیں ہوگی، تو مولا نے وہ چیز بھی۔ لیکن مولا کے جو اصحاب ہیں، اتنا بہترین جملہ مولا کائنات علی ابن ابی طالب فرماتے ہیں کہ جو اصحاب حسین ابن علی کو ملے وہ اصحاب نہ مجھے ملے نہ رسول کو ملے۔ ایسے اصحاب ہیں کہ مولا چراغ کو گل کرتے ہیں اور پھر بھی کوئی مولا کو چھوڑ کر نہیں جاتا۔ اس شب میں مولا اپنے بھتیجے سے، اپنے یتیم بھتیجے سے گفتگو کر رہے ہیں کہ اے میرے لال، آپ موت کو کیسا پاتے ہیں؟ تو شہزادہ قاسم فرماتے ہیں چچا جان، میں موت کو شہد سے زیادہ شیریں پاتا ہوں۔ سبحان اللہ۔ اور اس شہزادے کی شہادت جو ہے وہ کیا بیان کی جائے کہ یہ شہزادہ جو ہے وہ بہت کم سن ہے، زرا اور ابھی بہت کم سن ہے کہ وہ پوری نہیں آ پا رہی ہے۔ مولا نے شہزادے کو تیار کیا ہے، ذوالجناح پر سوار کرایا ہے، اور یہ شہزادہ جب مقتل میں پہنچا ہے ایسی جنگ کی ہے کہ فوجوں میں بھگدڑ مچ گئی ہے، فوجیں میمنہ اور میسرہ سے ٹکرانے لگیں، علامان الافیس کی صدائیں بلند ہو رہی ہیں۔ تو کسی نے یہ پکار کر کہا یہ ایسے قابو میں نہیں آئے گا، یہ علی مرتضیٰ کا پوتا ہے، یہ شیر خدا کا پوتا ہے، اسے ہلکا مت لینا، یہ ایسے قابو میں نہیں آئے گا۔ چاروں طرف سے اس کمسن شہزادے کو گھیر کر اس پر وار کیا گیا ہے، کہیں سے تیر آئے، کہیں سے نیزے آئے، جس کو کچھ میسر نہ تھا وہ گرم مٹی کو، خاک کربلا کی گرم ریت کو اٹھا کر مارتا تھا، پھینکتا تھا۔ اور وہ شہزادہ جب ایک مرتبہ ذوالجناح پر سنبھل نہ سکا تو روایتیں اور مقتل کی کتابیں ہمیں یہ بتاتی ہیں کہ ہر شہید جب ذوالجناح سے زمین پر آیا ہے تو اس نے سید الشہداء کو یاد کیا ہے، انہیں پکارا ہے، مگر یہ وہ واحد شہزادہ ہے، یہ وہ واحد کمسن شہزادہ ہے کہ جو جب ذوالجناح کی زین سے زمین پر آنے لگا تو اس نے اپنی اماں کو پکارا ہے، اماں قاسم کا آخری سلام قبول کیجئے، کیونکہ چھوٹے بچوں کی عادت ہوتی ہے نا، جب پریشانی آتی ہے، جب کوئی مصیبت آتی ہے تو انہیں کوئی چیز یاد نہیں رہتی، فقط ماں کو پکارتے ہیں، اماں میری مدد کو آئیے، اماں مجھے سنبھال لیجیے، انہیں لگتا ہے ماں انہیں سنبھال لے گی۔ اس شہزادے نے اپنی ماں کو پکارا ہے، اور مقاتل یہ کہتے ہیں کہ جب مولا نے یہ پکار سنی ہے نا، مولا نے حضرت غازی ابو الفضل العباس کو اپنے ساتھ لیا ہے، اور مولا اتنی تیزی سے میدان میں پہنچے ہیں، اتنی تیزی سے کہ پلک جھپکتے مولا میدان میں موجود تھے، مقتل قتل گاہ میں موجود تھے، اور دائیں جانب کی فوجیں، جب فوجوں نے حضرت عباس علمدار کو آتا ہوا دیکھا ہے نا، تو دائیں جانب کی فوجیں بائیں جانب اور بائیں جانب کی فوجیں دائیں جانب، اور یہ وہ واحد شہید ہے کربلا کا، کہ کربلا کا ہر شہید مرنے کے بعد اس کی لاش کو گھوڑوں سے پامال کیا گیا، مگر یہ وہ واحد شہید ہے جس کی زندگی میں اس کا لاشا پامال ہو گیا، گھوڑوں کی ٹاپوں سے پامال ہو گیا۔ مولا جب لاشا قاسم پر پہنچے ہیں، مجھے نہیں معلوم مولا کا کیا عالم ہوگا، اپنی مولا یہ سوچتے ہوں گے یقیناً کہ میں اپنی بیوہ بھابھی کو کیا جواب دوں گا جب وہ مجھ سے پوچھے گی۔ مقاتل نے لکھا مولا نے اپنی ابا کے دامن کو گرم کربلا کی مٹی پر سرزمین پر پھیلا دیا، قاسم کی لاش کے ٹکڑے اٹھانا شروع کیے، مولا اپنی ابا میں ڈالتے جاتے ہیں، اور آنسو میرے مولا کے بے ساختہ آنسو رخسار سے رواں ہیں۔ ایک مرتبہ جب ایک گٹھری نما بن گئی، مولا نے پشت پر ڈالی، مولا خیمے کی جانب بڑھے ہیں، مولا نے اپنے قدم کو آگے بڑھایا اور ایک مرتبہ روک لیا، ایک مرتبہ ہمت کر کر خیمے میں داخل ہوئے، اس گٹھری کو زمین پر رکھا۔ آپ سن سکیں گی، ان کی والدہ نے ایک عجیب سا جملہ کہا جو دلوں کو دہلا دیتا ہے۔ شہزادی
शहजादी कहती हैं आका ए मौला मेरे बच्चे से क्या ख़ता हुई कि आप हर शहीद के लाशे को तो खेमे में लाए, आका मेरे लाल से क्या ख़ता हुई कि आप उसके लाशे को खेमे में ना लाए। मेरे मौला ने बस उस गठरी को खोला, अजब नहीं माँ के दिल पर क़यामत गुज़र गई होगी। अपने नन्हे कमसिन बच्चे के लाशे के टुकड़े देखकर, अपनी कमाई को खाक में मिलता देखकर एक गम व अंदोह का सैलाब होगा जो फरवा के दिल पर गुज़रा होगा। हम और आप ये बयान करते हैं, आप ज़रा तसव्वुर कीजिए सबसे ज़्यादा जो गमगीन शहादत है, जो गम व अंदोह का सैलाब है, वो मौला के दिल पर गुज़रा है। मौला हुसैन सैयदुश्शुहदा ने हमारा कोई एक अज़ीज़ चला जाता है, हम सालों तक उसका गम नहीं भूलते। सैयदुश्शुहदा की वो ज़ात है कि जिसने एक दिन में 71 लाशें उठाए हैं, अपने अजीज़ों के, अपने भतीजे के, अपने कड़ियल जवान का लाशा उठाया है जो शबीह पैगंबर है, अपने नन्हे शिशमाहा की कब्र बनाई है। किस बाप में इतना जिगरा है जो जब बेटे जवान हो जाते हैं ना, बाप जो है वो फ़ख्र करता है कि हमारे जनाजे को कांधा देने वाला मौजूद है, मगर मेरे मौला ने अपने जवान लाल के लाशे को उठाया है। तो करबला का वो गम है कि जो बयान से बाहर है। दिलों में इतनी ताकत और हिम्मत नहीं है कि हम वाक़ई करबला को एक साथ सुन सकें, एक ज़बान से बयान कर सकें। बहुत मैंने एक जुमला कहा ना, गमो अंदोह का सैलाब आ जाता है अगर सिर्फ आप सोचें करबला के वाक़े को, अगर सिर्फ आप तसव्वुर करें। बेशक शहज़ादे कासिम जी एॾी दर्दनाक शहादत आहे त जिन ते जेतिरो गिरियो कयो वञे, जेतिरा बि अश्क लुड़क वहाया वञनि उहे तमामु घटि आहिनि। ऐं शहज़ादे कासिम ते साबित अली शाह जेके मरसीअ जा तमामु वॾा शाइर आहिनि, उहे चवनि था त करबल दे विच कासिम पिड़ विच, करबल दे विच कासिम पिड़ विच ॾेख कासिम दी शहादत मेरा सीना सड़ गया साबित। जेको साहिब औलाद है वो ॿुधाए सघे थो त औलाद केॾी प्यारी शइ आहे। पंहिंजी औलाद खे ईअं माउ ॾिसे थी, जंहिंजा टुकड़ा हुजनि जेके गठड़ी में खॼी अचनि त मां छा महसूसु कंदी। तमामु दर्दनाक शहादत शहज़ादे कासिम जी। प्रोग्राम ईअं ई जारी रहंदो। वक़्तु थियो हिकिड़े नंढड़े ब्रेक जो, असां सां गॾु ई रहिजो। या शहीद कर